हरिः ओम नमः संभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च वन्दे देव उमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कगहनिनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करं कैलासरायणा शिवचन्द्रमौली मनीन्द्रमाथा भ्रुकुटीधारी कारुण्यसिन्धो भवदुःखहारी तुझवीन शम्भो मजको न तारी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर।